संगवारी मन ला राम राम, जय जोहार। ये सब संगवारी मन कहाँ-कहाँ जात हा गा? अच्छा, एक डंडा हाथ में धरे, गिल्ली डंडा, इब्बा खेले जात ह। अभी तो फुगड़ी खेलत रहे, ओकर पहले तो चकर बिल्लस भी खेलत रहे, ओकर पहले तो गंचा अंचा ऐसे ऐसे कर खेलत रहे, और गेड़ी डार में भी जात रहे गती बर। मैं बिहनिया से देखत हँव, ये जेन तुँहर टोली हे, आज दिन भर खेलाई करत ह। आज छुट्टी हे ना, अब आज रविवार हे, इतवार हे, अच्छा इतवार के छुट्टी हे, हाँ, तो खेले के छुट्टी हे, हाँ, खेले के छुट्टी हे। अब ऐसे भी कौन दिन इहाँ पढ़ाई करथन गुरुजी का, गुरुजी के बोलथे तो बोल देथन कि हाँ पढ़थन लिखथन घर में कहिके। दाई ददा मन कथे काहे नहीं पढ़ रहे कहिके, तो बोल देथन स्कूल में पढ़ाई नहीं होइस कहिके। अच्छा अच्छा, तो कस रे बाबू हो, अइसने करिहा तो तुम बन जाएगा। खेले में बड़ नीक लागथे, बस खेलत रहव, खेलत रहव, अइसे मन ह होथे। अच्छा अच्छा, दाई ददा ह ना जांगर ला पेर के भात साग ला दे देथे खाए बर, अउ ये कपड़ा ओढ़ना ह ना दे देथे बढ़िया बढ़िया, ये पनही तक ला दे देथे बढ़िया बढ़िया पहिने बर, ये हाथ में घड़ियो बांध ले हे। अच्छा अच्छा, ये सब चीज दाई ददा कमाई म बढ़िया लगत हे बाबू। हाँ, अब तुमन बड़े होवत कैसे करिहा? अब बड़े होबो तो कमाबो नहीं गा, का कमाहा गा? हाँ, ये तो सोचेच नहीं हे। अच्छा, बढ़िया खेलथा तुमन इब्बा? हाँ, हम तो बढ़िया बढ़िया खेलथन। अब गड़ी तो तुँहर कइसने हे? भारी डर लगथे एकदम, हाँ, वो तो सुहाबे नहीं करे। अउ अंग्रेजी के तो हमन छुअन नहीं, बस इसने पास हो जाथन। अच्छा, ले, तो अइसना करे म ना बाबू, तुमन ना निमगा वो गधा हो जाहा, खेती खार म फेर नांगर कस जोतिहा बइला भैंसा सही। अच्छा, अब तो बइलो भैंसा नहीं हे, तो जानबो नहीं करिहा। त जांगर ल अभी कहूँ पेर लेहा रे बाबू हो, पढ़ाई लिखाई ढंग से कर लेहा ना, मन लगा के, चेत लगा के, ध्यान लगा के, तो आगे चल के बइला भैंसा सही जांगर ला पेरे ल नहीं परही। मन से, मन अउ बुद्धि से ना फेर पैसा ला कमाहा, अउ कम मेहनत म ज्यादा पैसा पाहा। अउ अभी कहूँ खेले कूदे में अइसने गुजार देहा ना दिन रात, तो रात दिन, रात दिन फेर जांगर ला पेरे ला परही। तुम अपन समझ लेवा रे भाई, तुम का करिहा तेला। अभी जांगर पेरिहा तो जीवन भर सुख, अउ अभी जांगर नहीं पेरिहा या ये गंचा फंचा में एती खेल खेल के लगा दे तो जीवन भर फेर जोतात रहो, बइला भैंसा सही, है ना, जोतात रहो, घर के आदमी मन लंगारी खात रहो, जोतात रहो, जैसे तुँहर विचार भाई। नहीं गा, अब हमन, अब ओ भइगे, हम आधा 10 मिनट खेले करबो, भइगे चला। तो ओ संगी मन देख तितिर बितिर हो गे, चार झन चले गे ओदे घर पढ़ब कहिके। अब ये दू झन हे अलकरहा गरियार कस बइठ गे। त कैसे बइठे हस रे बाबू? अरे मोर तो कुछ समझे में नहीं आय, तो मैं का पढ़ के करिहौं? हाँ, मोर तो कुछ समझे में नहीं आय। अच्छा, त एक बात करे करबे, त समझे मत कर, त वो पुस्तक ल खोल ले अउ जइसने लिखा हे ना, तइसने लिखत जा, ओइसने बस लिखत जा, देखे जाहे बाद में, जेन होहे तेन होहे, फिर धीरे धीरे तोर समझ में आ जाहे बात। अइसने आ जाहे, हाँ, पक्का आ जाहे एकदम। एक पइत ना ओकर नकल लिखत जा, ओला बोलथन नकल। हाँ, अउ नकल मारना नहीं भाई, नकल लिखना हे घर में, नकल लिखत जा, नकल लिखत जा, अउ बीच बीच में ना सुरता सुरता के ओकर अइसे कई पूछ ले करबे, ये मैं लिखत हँव तेकर मायने का हो सकत हे, अइसे मैं लिखत हँव तेकर, अइसे थोकन गोठिया बतरा ले करबे अपन पुस्तक कापी ल। धीरे धीरे ना, तहूँ ना ये अलकरहा नहीं रहिबे बाबू, तोरो जिंदगी ह बन जाहे। हाँ, तो जावा थोड़ा थोड़ा अपन अपन घर में ना पढ़, 1 घंटा खेल ले करा, जौहर खेल ले करा, एकदम भड़दराय खेल ले करा, जोरदार एकदम पसीना के छूटा ते तर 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 बोहा जाए, ऐसे खेल ले करा 1 घंटा। फिर 1 घंटा खेले के बाद अपन हाथ पैर बढ़िया मुँह आँखी धो धुआ के ना पढ़े ला बैठ जाए करा। देख, हर शहर के लइका मन पढ़ पढ़ के बड़का बड़का का का चीज उनका लंग हो जाथे ना। हाँ, पैसा कौड़ी, धन दौलत, मोटर गाड़ी, बंगला, ये सब ज्ञान के पाछू म आथे बाबू। अब एकर पाछू नहीं आवय कि भाई मैं कर ला पढ़ेच नहीं आय गा, त मैं कैसे पढ़िया। पहली ले तो हिम्मत हार देबे तो इसने नहीं बूता बने ना। कोशिश करे जाथे, कोशिश करे जाथे। तो ठीक है, अब अपन अपन घर पढ़हू। तो संगवारी मन ला राम राम। इस वीडियो को लाइक करें, सब्सक्राइब करें, शेयर करें, बेल की घंटी दबाएं।